एक रागनी आपके सामने कि आज के समय में साइंस ने सब कुछ बढ़ा दिया, लेकिन लोगों, हमने एक चीज घटा दी, कदर। और कदर भी ऐसी चीज की, एक बैल एक गऊ का जाया, उसकी कदर नहीं है आज। और लोगों, ये सच्चाई है, जिस दिन इसके कांधे ने सत छोड़ दिया, या दुनिया टोह ही नहीं पावेगी। एक जमींदार के, एक किसान के, एक गौ माता ने एक बछड़ा दिया। वो बछड़ा 1.5 साल का होया, उसके नाथ घलवा दी। 2 साल का होया, जुए में ला दिया। और वो बैल जवान हो गया, सारी जवानी उसके खेत कमाया। लोगों, वो बैल बूढ़ा हो गया और पायां तै लाचार, आंख्यां तै कम दिखे। और ये नई प्योद शायद नहीं जानती, वो बाहर तै व्यापारी आया करते और ये म्हारे बूढ़े उन्हें मंडासे आले कहा करते। वो मंडासे आले आगे, आके गाल में रुक्का मारा कि भाई, कोई बैल बेच लो। उस किसान ने वो व्यापारी बुलाए और कहा कि भाई, इसका मोल पाछे करवावेंगे, पहले अपने बैल ने चला के दिखा। लोगों, जब उस बैल ने खोलण गया, खूंटे का जोड़ा खोलण लग गया, बूढ़े बैल ने खोए पर ठोडी टेक दी और एक आंसू उसकी आंख से टपक के उस किसान के हाथ पर पड़ा। ऊपर ने देखा लोगों, बूढ़ा बैल परल परल रोण लाग रहा। उसके आंसुओं में एक दर्द था, एक प्रार्थना थी कि मेरे मालिक, मेरे पराक्रम थक गए, देही में जान कोना रही, इब मेरे साथ में ऐसा व्यवहार मत करे। क्या प्रार्थना करता है, उसके आंसुओं का दर्द क्या कहता है, एक बात के द्वारा क्या बता रहा है? ए रे आया बुढ़ापा कड़वा करके। अरे 1.5 साल का बच्चा था, 1.5 साल का बच्चा था, जब नाथ सरोंद घलाया था। उम्र 2 बरस थी मेरी, जब जुए तले हिलाया था। हल जोड़ा और गाड़ी खींची, कोल्हू तेरा चलाया था। आया कर दिया गौ माता ने, अरे जितना दूध पिलाया था। आया कर दिया गौ माता ने, जितना दूध पिलाया था। तेरा कमा कमा घर ठोक दिया, कमा कमा घर ठोक दिया। तेरी ऊंची रखी शान मने, आया बुढ़ापा कड़वा करके। मत ना बेच किसान मने, इब कंधे में सत ना रहा, मत ना करे बेरान मने, आया बुढ़ापा कड़वा करके। ऐ मेरे मालिक, चाहे तन्नै जाड्डे में हल जोड़ा अर चाहे तेरी जेठ की दुफारी में सूत बैठा, तेरी गेल जाड्डे में ठरया करता अर तेरी गेल्यां घाम में जळ्या करता, अर तेरे हळ की फाळी बैरी कोई ऊपर ऊपर नहीं चाल्या करती। कितनी डूंघ है तेरे हळ की फाळी, अर तेरे आगे आगे क्यूकर चाल्या करता, कदे साटा ठाण का मौका नहीं दिया। दूसरे नंबर पे क्या कहता भला? हे रै जाडे में तेरी, जाडे में तेरी गेल ठर्या, जाडे में तेरी गेल ठर्या, और घाम में गेल जळ्या करता। गोडे ढूंगे हळ की फाली, चटकारी गेल चल्या करता। नहीं कदे भी काली मानी, यो कांदा खूब बळ्या करता। जुणसा बोया बीज मन्नै, तेरे सहसर गुणा फळ्या करता। सा बोया बीज मन्नै, तेरे सहसर गुणा फळ्या करता। तेरे सरसम गेहूं जवार बाजरा, सरसम गेहूं जवार बाजरा, और बोए ईख और धान मन्नै, आया बुढ़ापा कड़वा करके। मतना बेच किसान मन्नै, इब कंधे में सतना रह रहा, ओ मतना करे हैरान मन्नै, आया बुढ़ापा कड़वा करके। शाबाश। अरे ध्यान लगा के सुण अन्नदाता, ध्यान लगा के सुण अन्नदाता, मेरी बात में रोळ नहीं। सारी जवानी खेत कमाया, होया कदे डामाडोल नहीं। आया बुढ़ापा बेचण लाग्या, कोडी का मेरा मोल नहीं। तन्नै सारा दर्द सुणा दूंगा, मेरे बेशक मुंह में बोल नहीं। सारा दर्द सुणा दूंगा, बेशक मुंह में बोल नहीं। हे मालिक, आज तक तेरा कमाया कमाया हूँ, कभी कुछ मांग्या नहीं। आज मरते समय मेरा जचगी के मेरी अंत समय नजदीक है, आपसे एक भीख मांगता हूँ, जै आपने मेरे को भीख दे दी तो मेरी तो मुक्ति है ही है, हो सकता है आपका भी स्वर्ग में साझा होगा। मरते समय उस बूढ़े बैल ने अपने मालिक से के भीख मांगी? इब तेरे ठाण में पैर पसारूं, तेरे ठाण में पैर पसारूं, या भिक्षा दे जजमान मन्नै, आया बुढ़ापा कड़वा करके। मतना बेच किसान मन्नै, इब कंधे में सतना रह रहा, मतना करे हैरान मन्नै, आया बुढ़ापा कड़वा कर। ओ हो हो, ओ हो हो। ये कहता कि मालिक, इन व्यापारियों का ये नहीं पता ये कौन है, मेरे साथ में किसा व्यवहार करेंगे। हो सकता है मन्नै हाथे पे ले जाके मेरी नाड़ पारा धर दे। इससे क्या होगा, मेरी जो जननी माता है, गौ माता, उनकी कोख का लानत तो है ये, और ये मत समझना ये पाप आपका एकले का लागेगा। और न्यू हो जाएगा। नंबर 4 पर के कह्या भला? हवाले, मत ना हवाले करे मने, मत ना हवाले करे मने तू इन बेदर्द कसाइयां के। हत्थे में मेरा गात फंसा दे, दया नहीं अन्यायियां के। मेरी नाड़ पे आरा धर दे, लग लानत जननी माइयां के। तेरे तेरे नहीं पाप, लग सारे हिंदू भाइयां के। तेरे तेरे नहीं पाप, लग सारे हिंदू भाइयां के। आजाद सिंह इब तेरी मर्जी। आजाद सिंह।